जोहार संगवारी हो, आज हमन ह बात करबो कि टोनही मन ह काबर काकरो राहय बलि ल चढ़ा देथे। काबर कि ओमन ल इंसान से मतलब नी राहय, ओमन ल सिर्फ अपन काम से मतलब रथे। जतना ओमन ह बलि चढ़ाही ना, वतना उंकर मन के शक्ति ह बाढ़थे। अउ ओमन ह नहीं दूसरा आदमी तक के बलि चढ़ाही, अउ नी मिलही नी कोई आदमी, त अपन खुद के लइका के बलि तक ल चढ़ा देथे टोनही टम्हाना मन ह संगवारी हो। अउ जैसे कोई भी जैसे मानत हे ओमन ह, चाहे कोई भी राक्षस ला माने या फिर कोई असुर ला माने या फिर कोई देवी ला माने, त उकर सामने में ना ओमन ह जाके बलि अर्जित करथे कि मोर ए काम बन जाना चाहिए, मैं तोला एकर एकर बलि देत हूँ। अउ जतना दिन के वो बलि दे रही नहीं, ततना दिन में जे आदमी के बलि चढ़ाए रहे, ओकर मृत्यु होना तय हो जाथे। तो संगवारी हो, आप मन ला मोर ये वीडियो कैसे लगिस, त प्लीज आप मन कमेंट करो, लाइक करो और सब्सक्राइब करो। आप मन ह देखथो लेकिन नहीं करो जी। आप मन का चाहत हो कि मैं वीडियो बनाना छोड़ दूँ? अगर छोड़ दूँ त आप मन कमेंट करके बताओ।